ओम अस्य श्री ललिता सहस्रनाम स्तोत्रमाला महामन्त्रस्य वसिन्यादिवाग्देवता ऋषयः अनुष्टुच्छन्दः श्री ललिता परा भट्टारिका देवता ऐं बीजं क्लीं शक्तिः सौः कीलकं मम सर्वाभीष्टफलसिद्ध्यर्थे श्री ललिता महात्रिपुरसुन्दरी देवता अनुग्रह प्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः ऐं अंगुष्ठाभ्यां नमः क्लीं तर्जनीभ्यां नमः सौः मध्यमाभ्यां नमः सौः अनामिकाभ्यां नमः क्लीं कनिष्ठिकाभ्यां नमः ऐं करतलकरपृष्ठाभ्यां नमः ऐं हृदयाय नमः क्लीं शिरसे स्वाहा सौ चिकाय वषट् सौ कवचाय हुं क्लीं नेत्रत्रयाय वषट् ऐं अस्त्राय वट् भूर्भुवस्सुरोमिति दिग्बन्धः ध्यानम् सिंधूरारन विग्रहां त्रिनयनां माणिक्यमौलिस्फुरत् तारानायकशेखरां सुतोके महापेनक्षोरुहां पाणिभ्यामलपूर्रत्नशशकं भक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नकटस्थरक्तचरणां जायेत्परामम्बिकां हर्णां कर्णादरङ्गिताक्षीं धृतपाशाङ्कुशपुष्पबाणचापाम् आदिमादिभिरावृतां मयूकैः विभावये भवानीं जायेत्पद्मासनस्तां विकसितवदनां पद्मपत्रायदाक्षीं हेमाभां पीतवस्त्रां करकलरसुद्धेयं पद्मां वराङ्गीं सर्वालङ्कारयुक्तां सततमभेदां भक्तनम्रां भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरनुतां सर्वसम्पत्प्रदात्रीं सकुङ्कुमविलेपनामलिकचुम्बिकस्तूरिकां समन्तसहितेक्षणां सहस्रशापपाशाङ्कुशाम् अशेषजनमोहिनीं वर्णमाल्यभूषाम्बरां जपाकुसुमभासरां जपविदो स्मरेदम्बिकाम् लं पृथ्वी तत्त्वात्मिकायै श्रीललितादेव्यै गन्धं परिकल्पयामि हम् आकाशतत्त्वात्मिकायै श्रीललितादेव्यै पुष्पं परिकल्पयामि यं वायुतत्त्वात्मिकायै श्रीललितादेव्यै धूपं परिकल्पयामि रं वह्नितत्त्वात्मिकायै श्रीललितादेव्यै दीपं परिकल्पयामि वम् अमृततत्त्वात्मिकायै श्रीललितादेव्यै अमृतनैवेद्यं परिकल्पयामि सं सर्वतत्त्वात्मिकायै श्रीललितादेव्यै सर्वोपचारान् परिकल्पयामि श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निकुण्डसम्भूता देवकार्यसमुज्जता उज्जद्भानुसहस्राभा चतुर्बाहुसमन्विता रागस्वरूपपाषाढ्या क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वला मनोरूपेक्षुकोदण्डा पञ्चतन्मात्रसाह्यका निजारणप्रभापूरमज्जद्ब्रह्माण्डमण्डला चम्पकाशोकपुन्नाकसौगन्धिकलसुत्कचा गुरुविन्दमधिश्रेणी कनत्कोटीरमण्डिता अष्टमी चन्द्रविभ्राजधरकस्थलशोभिता मुखचन्द्रकलङ्काभमृगनाभिविशेषका वदनस्मरमाङ्गल्यगृहतोरणचिल्लिका वक्त्रलक्ष्मी परिवाहचलन्मीनाभलोचना नवचम्बकपुष्पाभनाशा दण्डविराजिता ताराकान्तितिरस्कारी नासाभरणभासुरा कदम्बमज्जरी क्लुप्तकर्णपूरमनोहरा ताटङ्कयुगलीभूततपनोडुपमण्डला पद्मरागशिराधर्षपरिभाविकपोलभूः नवविद्रुवबिम्बश्रीन्यक्कारीरदनच्चदा शुद्धविद्याङ्कुराकारद्विजपङ्क्तिज्वयोज्ज्वला कर्पूरवीटिकामोदा समाकर्षदिगन्तरा निजसल्लापमाधुर्यविनिर्भत्सिति कच्छपि मन्दस्मितप्रभापूर्वमज्जत्कामेशमानसा अनाकलितसादृश्यजुबकश्रीविराजिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कनकाङ्गदकेयूरकमनीयभुजान्विता रत्नग्रैवे चिन्ताकलोलमुक्ता फलान्विता कामेश्वरप्रेमरत्नमणिप्रतिपनस्तनी नाभ्यालबालरोमाली लताफलकुजध्वयी लाक्षरोमलताधारता समुन्नेयमध्यमा स्तनभारतलन्मध्यपट्टबन्धबलित्रया अर्नार्णकौसुम्भवस्त्रभास्कुट्वटीतटी रत्नकिङ्किणिकारम्यरसनाधामभूषिता कामे सज्ञातसौभाग्यमार्दभोरुद्वयान्विता माणिक्यमकुटाकारा जानुद्वयविराजिता इन्द्रगोपपरिक्षिप्तस्मरतूनाभजिङ्गिका गोडगुल्फा कूर्मपृष्ठजहिष्णुप्रबधान्विता नखदेदिति सञ्छन्दनमज्जनतमो गुणा पादद्वयप्रभाजालपराकृतसरोरुहा सिञ्जानमनिभञ्जीरमण्डितश्रीपदाम्बुजा मराळीमन्दगमना महालावण्यसेवतिः सर्वारुणावध्याङ्गी सर्वाभरणभूषिता शिवा कामेश्वराङ्कस्था शिवस्वाधीनवल्लभा सुमेरुमध्यशृङ्गस्था सुमेरुशृङ्गमध्यस्था श्रीमन्नगरनायिका चिन्तामणिगृहान्तस्था पञ्चब्रह्मासनस्थिता महापद्माटवी संस्था कदम्भवदवासिनी सुधासागरमध्यस्था कामाक्षी कामदायिनी
देवर्षिगण संघात स्तूयमानात्मवैभव भाण्डाश्रुवदोज्झुक्त शक्तिसेना समन्विता संपत्करी समारूढ़ सिंधुरव्रज सेविता अश्वारूढ़ाधिष्ठिता स्वकोटिकोटिभिरावृता चक्रराजरथारूढ़ सर्वायुध परिष्कृता गेय चक्ररथारूढ़ मंत्रिणी परिसेविता क्रिचक्ररथारूढ़ दंडनाथ पुरस्कृता ज्वालामालिनिकाक्षिप्त अग्नि प्राकार मध्यगा भाण्ड सैन्यवधोज्झुक्त शक्ति विक्रमहर्षिता नित्या पराक्रमाटोपनिरीक्षण समुत्सुका भाण्डपुत्र पथोज्झुक्त बाला विक्रमनंदिता मंत्रिण्यंबा विरचित विशंगवदतोषिता मंत्रिण्यंबा विरचित विशुक्रवदतोषिता विशंगप्राणहरणा भारा ही वीर्यनंदिता कामेश्वर मुखालोक कल्पित श्री गणेश्वर महागणेश निर्भिन्न विघ्न यंत्र प्रहर्षिता भंडा सुरेंद्र निर्मुक्त शस्त्र प्रचस्त्र वर्षिणी करांगुड़नकोत्पन्न नारायण दशाकृति महापाशुपतास्त्राग्नि निर्दग्धासुर सैनिका कामेश्वरास्त निर्दग्ध सबंधासुर शून्यका ब्रह्मोपेन्द्र महेन्द्रादि देव संस्तुत वैभव हरनेत्राग्नि संदग्ध काम संजीवनौषधि श्रीमद्वाग्भव कोटैक स्वरूप मुख पंकजा कंठादह कटिपर्यंत मध्यकोट स्वरूपिणी शक्तिकोटैकतापन्न कट्यदो भागधारिणी मूल मंत्रात्मिका मूलकोटत्रय कलेभरा कुलामृतैक रसिका कुल संकेत पालिनी कुलांगना कुलहंतस्था कौलिनी कुलयोगिनी अकुला समयांतस्था समयाचार तत्परा मूलाधारैक निलया ब्रह्म ग्रंथि विभेदिनी मणिपुरांतरुदिता विष्णु ग्रंथि विभेदिनी आज्ञाचक्रांतरालस्था रुद्र ग्रंथि विभेदिनी सहस्राम्बुजारूढ़ा सुधा साराभिवर्षिणी तटिलता समर्ची षट्चक्रोपरि संस्थिता महाशक्ति कुंडलिनी भिसतंतुतनीयसी भवानी भावनागम्या भवारण्यकुठारिका भद्रप्रिया भद्रमूर्तिर्भक्त सौभाग्यदायिनी भक्तिप्रिया भक्तिगम्या भक्तिभस्या भयापहा सांभवी शारदाराध्या सर्वाणी सर्मदायिनी शांकरी श्रीकरी साध्वी सरश्चंद्र निभानना सातोदरी शांतिमती निराधारा निरंजना निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शांता निष्कामा निरुपप्लवा नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपंचा निराश्रया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवध्या निरंतरा निष्कारणा निष्कलंका निरुपाधिर्निरीश्वरा निरागारागमधनी निर्मदा मदनासिनी निश्चिंता निरहंकारा निर्मोहा मोहनासिनी निर्ममा ममताहंत्री निष्पापा पापनासिनी निष्क्रोधा क्रोधशमनी निर्लोभा लोभनासिनी निस्संशया संशयेघ्नि निर्भवा भवनासिनी निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा भेदनासिनी निर्नासा मृत्युमधनी निष्क्रिया निष्परिग्रहा निस्तुला नीलचिकुरा निरपाया निरच्चया दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहंत्री सुखप्रदा दुष्टदूरा दुराचार समनी दोषवर्जिता सर्वज्ञा सांद्रकर्णा समानाधिकवर्जिता सर्वशक्तिमयी सर्वमंगला सद्गतिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमंत्रस्वरूपिणी सर्वयंत्रात्मिका सर्वतंत्ररूपा मनोन्मनी माहेश्वरी महादेवी महालक्ष्मी मृडप्रिया महारूपा महापूज्या महाभातकनाशिनी महामाया महासत्वा महाशक्ति महारति महाभोगा महेश्वर्या महावीर्या महाबला महाबुद्धि महासिद्धि महायोगेश्वरेश्वरी महातंत्रा महामंत्रा महायंत्रा महासना महायागक्रमाराध्या महाभैरव पूजिता महेश्वर महाकल्प महातांडव साक्षिणी महाकामेश महिषी महात्रिपुर सुंदरी चतुष्षष्टुपचाराढ्या चतुष्षष्टिकलामयी महाचतुष्षष्टिकोटि योगिनी गणसेविता मणिविद्या चंद्रविद्या चंद्रमंडल मध्यगा चारुरूपा चारुहासा चारुचंद्रकलाधरा चराचर जगन्नाथा चक्रराजनिकेतना पार्वती पद्मनयना पद्मराग समप्रभा पंचप्रेता सुनासीना पंचब्रह्मस्वरूपिणी चिन्मयी परमानंदा विज्ञान घनरूपिणी ध्यानध्यातृज्ये रूपा धर्मा धर्म विवर्जिता विश्वरूपा जागरणी स्वापंती तेजसात्मिका
सुत्ता प्राज्ञात्मिका तुर्या सर्वावस्था विवर्जिता सृष्टिकर्त्री ब्रह्मरूपा गोप्त्री गोविंदरूपिणी संहारिणी रुद्ररूपा तिरोधानकरीश्वरी सदाशिवानुग्रहदा पंचकृत्यपरायणा भानुमंडल मध्यस्था भैरवी भगमालिनी पद्मासना भगवती पद्मनाभ सहोदरी उन्मेष निमिषोत्पन्न विपन्न भुवनावळि सहस्रशीर्ष वदना सहस्राक्षी सहस्रपाद आब्रह्मकेट जननी वर्णाश्रम विधायिनी निजाज्ञारूप निगमा पुण्या पुण्यफलप्रदा श्रुति सीमंत सिंधूरीकृत पादाब्जधूलिका सकलागम संदोह सुक्ति संपटमौक्तिका पुरुषार्थप्रदा पूर्णा भोगिनी भुवनेश्वरी अंबिका अनादि निधना हरिब्रह्मेन्द्र सेविता अंबिका अनादि निधना हरिब्रह्मेन्द्र सेविता नारायणी नाथरूपा नाम रूप विवर्जिता ह्रींकारी ह्रीमती हृज्या हेयोपादे वर्जिता राजराजार्चिता राज्ञी रम्या राजीवलोचना रंजनी रमधीरस्य रथकिंकिणी मेखला रमा राकेन्दुवदना रतिरूपा रतिप्रिया रक्षाकरी राक्षसघ्नी रामा रमणलंपटा काम्या कामकलारूपा कदम्बकुसुमप्रिया कल्याणी जगति कंधा करुणारससागरा कलावती कलालापा कांता कादंबरी प्रिया वरदा वामनयना वारुणी मदविह्वला विश्वाधिका वेदवेद्या विंध्याचलनिवासिनी विधात्री वेदजननी विष्णुमाया विलासिनी क्षेत्रस्वरूपा क्षेत्रेसि क्षेत्र क्षेत्रज्ञपालिनी क्षेवृद्धि विनिर्मुक्ता क्षेत्रपाल समर्चिता विजया विमला वंद्या वंदा रुजनवत्सला वाग्वादिनी वामकेशी वाग्निमंडलवासिनी भक्तिमत्कल्पलतिका पशुपाशु विमोचनी संहृता शिशुभाषण्डा सदाचार प्रवर्तिका तापत्रयाग्नि संतप्त समाह्लादन चंद्रिका तरणी तापसाराध्या तनुमध्या तमोपः चितिस्तत्पदलक्षार्धा चिदेकरस्वरूपिणी स्मात्मानंदल विभूत ब्रह्मज्ञानंद संतति परा प्रत्यक्षिति रूपा पश्यन्ति परदेवता मध्यमा वैखरी रूपा भक्तमानस हंसिका कामेश्वर प्राणनाडी कृतज्ञा कामपूजिता शृंगाररस संपूर्णा शृंगाररस संपूर्णा जया जालंधर स्थिता वोढ्यानपीठ निलया बिंदुमंडलवासिनी रहोयागक्रमाराध्या रहस्तर्पणतर्पिता सज्जः प्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्षिवर्जिता षडंगदेवतायुक्ता षाड्गुण्यपरिपूरिता नित्यक्लिन्ना निरुपमा निर्वाण सुखदायिनी नित्या षोडशिका रूपा श्रीकंठार्धशरीरिणी प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी मूल प्रकृतिरव्यक्ता व्यक्ता व्यक्तस्वरूपिणी व्यापिनी विविधाकारा विद्या विद्यास्वरूपिणी महाकामे सनयन कुमुदाह्लाद कौमुदी भक्तहार्दतमोभेद भानुमद्भानुसंततिः शिवदूती शिवाराध्या शिवमूर्ति शिवंकरी शिवप्रिया शिवपरा शिष्टेश्चा शिष्टपूजिता अप्रमेया स्वप्रकाशा मनोभाजमगोचरा चिच्चक्तिश्चेतनारूपा जड़शक्तिर्जडात्मिका गायत्री व्याहृति संध्या द्विजबृंदनिषेविता तत्वासना तत्वमयी पंचकोशान्तरस्थिता निस्सीममहिमा नित्ययौवना मदशालिनी मदघूर्णितरक्ताक्षी मदपाटलकण्डभूः चन्दनद्रवदिग्धाङ्गी चाम्पेयकुसुमप्रिया कुशला कोमलाकारा कुरुकुल्लाकुलेश्वरी कुलकुण्डालया कौलमार्गतत्परसेविता कुमारगणनाथाम्बा तुष्टिः पुष्टिर्मतिधृतिः शान्तिस्वस्तिमती कान्तिर्नन्दिनी विघ्ननाशिनी तेजोवती त्रयेना लोलाक्षी कामरूपिणी मालिनी हंसिनी माता मलयाचलवासिनी सुमुखी नलिनी शुभ्रूः शोभना सुरनायिका कालकंठी कांतिमती क्षोभिनी सूक्ष्मरूपिणी वज्रेश्वरी वामदेवी वयोवस्था विवर्जिता सिद्धेश्वरी सिद्धविद्या सिद्धमाता यशस्विनी विशुद्धिचक्रनिलया हारक्तवर्णा त्रिलोचना कट्वांगादिप्रहरणा वदनैकसमन्विता पायसान्नप्रिया त्वक्स्था पशुलोकभयङ्करी अमृतादिमहाशक्तिसंवृता डाकिनीश्वरी अनाहताब्जनिलया श्यामा भवदनद्वया दंश्रोज्ज्वलाक्षमालादिधरा रुद्रसंस्थिता कालराज्यादिशक्योघवृता स्निग्धोदनप्रिया महावीरेन्द्रवरदा राकिन्यम्भास्वरूपिणी मणिपुराब्जनिलया वदनत्रयसंविता वज्रादिका यथोपेता डामर्यादिभिरावृता
रक्तवर्णा मांसनिष्ठा गुणान्न प्रीतमानसा समस्तभक्तसुखदा लाकिन्यम्बा स्वरूपिणी स्वाधिष्ठानाम्बुजगता चतुर्वक्त्रमनोहरा शूलाध्यायुधसम्पन्ना पीतवर्णातिगर्विता मेधोनिष्ठा मधुप्रीता बन्दिन्यादिसमन्विता धज्जन्नासक्तहृदया काकिनी रूपधारिणी मूलाधाराम्बुजारूढा पञ्चभक्त्रास्ति संस्थिता अङ्कुशादिप्रहरणा वरदादिनिषेविता मुद्गोधना चित्ता साकिन्यम्बा स्वरूपिणी आज्ञाचक्राभ्यनिलया शुक्लवर्णा षडानना मध्या संस्था हंसवती मुख्यशक्तिसमन्विता हरिद्राणिकरसिका हाकिनी रूपधारिणी सहस्रदलपद्मस्था सर्ववर्णोपशोभिता सर्वायुधधरा शुक्लसंस्थिता सर्वतोमुखी सर्वोदधप्रीतचित्ता याकिन्यम्बा स्वरूपिणी स्वाहा स्वधामतिर्मेधा श्रुतिः स्मृतिरनुत्तमा पुण्यकीर्तिः पुण्यलभ्या पुण्यश्रवणकीर्तना पुलोमदार्चिता बन्धमोचनी बन्धुरालका विमर्शरूपिणी विद्या वेदादिजगत्प्रसूः सर्वव्याधिप्रशमनी सर्वमृत्युनिवारिणी अग्रगण्या चिञ्चरूपा कलिकल्मषनाशिनी कात्यायनी कालहन्त्री कमलाक्षनिषेविता ताम्बूलपूरितमुखी दाडिमी कुसुमप्रभा मृगाक्षी मोहिनी मुख्या मृडानी मित्ररूपिणी नित्यतृप्ता भक्तनिधिर्नियन्त्री निखिलेश्वरी म्रैज्यादिवासनालभ्या महाप्रलयसाक्षिणी पराशक्तिः परानिश्चा प्रज्ञानघनरूपिणी माध्वीपानालसामत्ता मातृका वर्णरूपिणी महाकैलासनिलया मृणालमृदुदोर्लता महनीया दयामूर्तिर्महासाम्राज्यशालिनी आत्मविद्या महाविद्या श्रीविद्या कामसेविता श्रीषोडशाक्षरी विद्या त्रिकूटा कामकोटिका कटाक्षकिङ्करी भूतकमला कोटिसेविता शिरस्थिता चन्द्रनिभा पालश्चेन्द्रधनुप्रभा हृदयस्थार विप्रख्या त्रिकोणान्तरदीपिका दाक्षा दैत्यांत्री दक्ष यज्ञविनाशिनी धरान्दोलित दीर्घाक्षी धरहासोज्ज्वलन्मुखी गुरुमूर्तिर्गुणनिधिर्गोमाता गोहजन्मभूः देवेशी दण्डनीतिस्था दहराकाशरूपिणी प्रतिपन्मुख्यराकान्ततिथिमण्डलपूजिता कलात्मिका कलानाथा काव्यालापविनोदिनी सचामररमावाणी सव्यदक्षिणसेविता आदिशक्तिरमहीयात्मा परमा भावनाकृतिः अनेककोटिब्रह्माण्डजननी दिव्यविग्रह क्लीङ्कारी केवला गुह्या कैवल्यपददायिनी त्रिपुरा त्रिजगद्वन्द्या त्रिमूर्तिस्रदसेश्वरी चक्षरी दिव्यगन्धाढ्या सिन्दूरतिलकाञ्चिता उमा शैलेन्द्रतनया गौरी गान्धर्वसेविता विश्वगर्भा स्वर्णगर्भा अवरदा वागधीश्वरी ध्यानगम्या परिच्छेद्या ज्ञानदा ज्ञानविग्रह सर्ववेदान्त संवेद्या सच्चानन्दस्वरूपिणी लोपामुद्रार्चिता लीला क्लुप्तब्रह्माण्डमण्डला अदृश्यादृश्यरहिता विज्ञात्री वेद्यवर्जिता योगिनी योगधा योग्या योगानन्दा युगन्धरा इच्छाशक्तिज्ञानशक्तिक्रियाशक्तिस्वरूपिणी सर्वाधारा सुप्रतिष्ठा सदसद्रूपधारिणी अष्टमूर्तिरजाचित्री लोकयात्रा विधायिनी एकाकिनी भूमरूपा निद्वैताद्वैतवर्जिता अन्नधा वसुधा वृद्धा ब्रह्मात्म्यैक्यस्वरूपिणी बृहती ब्राह्मणी ब्राह्मी ब्रह्मानन्दा बलिप्रिया भाषारूपा बृहत्सेना भावा भावविवर्जिता सुखाराध्या शुभकरी शोभना सुलभा गतिः राजराजेश्वरी राज्यदायिनी राज्यवल्लभा राजकृपा राजपीठनिवेशितनिजाश्रिता राजलक्ष्मीः कोसनाथा चतुरङ्गफलेश्वरी साम्राज्यदायिनी सत्यसन्धा सागरमेखला दीक्षिता दैत्यशमनी सर्वलोकवशङ्करी सर्वार्धदात्री सावित्री सच्चिदानन्दरूपिणी देशकाला परिच्छिन्ना सर्वगा सर्वमोहिनी सरस्वती शास्त्रमयी गुहाम्बा गुह्यरूपिणी सर्वोपाधिविनिर्मुक्ता सदाशिवपतिव्रता सम्प्रदायेश्वरी साध्वी गुरुमण्डलरूपिणी कुलोत्तीर्णा भगाराढ्या माया मधुमतीमही गणाम्बा गुह्यकाराध्या कोमलांगी गुरुप्रिया स्वतंत्रा सर्वतंत्रेसी दक्षिणामूर्तिरूपिणी सनकादिसमाराध्या शिवज्ञानप्रदायिनी चित्कलानंदकलिका प्रेमरूपा प्रियंकरी नामपारायणप्रीता नंदिविद्यानटेश्वरी मिथ्या जगदधिष्ठाना मुक्तिदा मुक्तिरूपिणी लास्यप्रिया लयकरी लज्जारंभादिवंदिता भवधावसुधा वृष्टिः
పాపారణ్యదవానల దౌర్భాగ్యతూల జరాధ్వాంతర విప్రభ భాగ్యాబ్ధిచంద్రికా భక్త చిత్తకేకి ఘనా ఘన భాగ్యాబ్ధిచంద్రికా భక్త చిత్తకేకి ఘనా ఘన రోగపర్వత దంబోళిర్మృత్యుధారుకుఠారిక మహేశ్వరి మహాకాళీ మహాగ్రాస మహాసన అపర్ణా చండికా చండముండాసురనిషోధిని క్షరాక్షరాత్మికా సర్వలోకేసి విశ్వధారిణి త్రివర్గదాత్రి సుభగా త్రయంబికా త్రిగుణాత్మిక స్వర్గ పవర్గధా శుద్ధా జపా పుష్పనిభాకృతి ఓజోవతి జ్యుతిధరా యజ్ఞరూపా ప్రియవ్రత దురారాధ్య దురాధర్ష పాటలి కుసుమప్రియ మహతీ మేర నిలయ మందార కుసుమప్రియ వీరారాధ్య విరాడ్రూపా విరజా విశ్వతోముఖి ప్రత్యగ్రూపా పరాకాశ ప్రాణద ప్రాణరూపిణి మార్తాండ భైరవారాధ్య మంత్రిణి న్యస్తరాజ్యదూ త్రిపురేసి జయస్సేనా నిస్త్రే గుణ్యా పరాపరా సత్యజ్ఞానానందరూపా సామరస్య పరాయణ కబర్ధిని కళామాల కామధుఃకామరూపిణి కళానిధి కావ్యకళా రసజ్ఞా రససేవతి పుష్టా పురాతనా పూజ్యా పుష్కరా పుష్కరేక్షణ పరంజ్యోతి పరంధామ పరమాను పరాత్పర పాసహస్తా పాసహంత్రి పరమంత్ర విభేదిని మూర్తా అమూర్తా నిత్యతృప్తా మునిమానసహంసిక సత్యవ్రత సత్యరూప సర్వాంతర్యామిని సతి బ్రహ్మాని బ్రహ్మజనని బహురూపా బుధార్చిత ప్రసవిత్రి ప్రచండాజ్ఞ ప్రతిష్టా ప్రకటాకృతి ప్రాణేశ్వరి ప్రాణధాత్రి పంచాసత్పీఠరూపిణి విశృంఖలా వివిక్తస్థ వీరమాతా వ్యత్ప్రసూ ముకుందా ముక్తినిలయ మూల విగ్రహరూపిణి భావజ్ఞా భవరోగజ్ఞి భవచక్రప్రవర్తిని ఛందస్సార శాస్త్రసార మంత్రసార తరోధరి ఉదారకేతురుద్ధామ వైభవాభరణరూపిణి జన్మ మృత్యుజరా తప్త జన విశ్రాంతిదాయిని సర్వోపనిషదుద్ఘుష్ట శాంచతేత కళాత్మిక గంభీర గగనాంతస్థ గర్విత గానలోలుప కల్పనారహితాకాష్ఠ అకాంత కాంతార్ధ విగ్రహ కార్యకారణ నిర్ముక్త కామకేళితరంగిత కనక తాటంక లీలా విగ్రహధారిణి అజ క్షయ వినిముక్త ముగ్ధ క్షిప్రప్రసాదిని అంతర్ముఖ సమారాధ్య బహిర్ముఖ సుదుర్లభ త్రయీ త్రివర్గ నిలయ త్రిస్థా త్రిపురమాలిని నిరామయ నిరాళంబ స్మాత్మా రామా సుధాశ్రుతి సంసార పంకతిర్మగ్న సముద్ధర్ణ పండిత యజ్ఞప్రియ యజ్ఞగత్రి యజమానస్వరూపిణి ధర్మాధార ధనాధ్యక్ష ధనధాన్య వివర్ధిని విప్రప్రియ విప్రరూప విశ్వభ్రమణకారిణి విశ్వగ్రాస విద్రుమాభ వైష్ణవి విష్ణురూపిణి అయో నిర్యో నిలయ కూఠస్థ కులరూపిణి వీరగోష్ఠి ప్రియా వీర నైష్కర్మ్య నాథరూపిణి విజ్ఞాన కలనా కల్యా విదగ్ధ భైందవాసన తత్వాధిక తత్వమయీ తత్వమర్ధస్వరూపిణి సామగాన ప్రియా సౌమ్య సదాశివకుటుంబిని సవ్యాపసవ్య మార్గస్థ సర్వపద్మినివారిణి స్వస్థ స్వభావ మధుర ధీరా ధీర సమర్చిత చైతన్యార్ఘ్య సమారాధ్య చైతన్య కుసుమ ప్రియ సదోదిత సధాతుష్ట తరుణాదిత్య బాటల దక్షిణారాధ్య ధరస్మేరముఖాంబుజ కౌలిని కేవలానర్ఘ్య కైవల్య పదదాయిని స్తోత్రప్రియా స్తుతిమతి శృతి సంస్కృత వైభవ మానస్విని మానవతి మహేసి మంగళాకృతి విశ్వమాత జగద్ధాత్రి విశాలాక్షి విరాగిని ప్రగల్భా పరమోదార పరామోదా మనోమయీ వ్యోమకేశి విమానస్థ వజ్రిని వామకేశ్వరి పంచయజ్ఞప్రియ పంచప్రేత మంచాదిసాయిని పంచయజ్ఞప్రియ పంచప్రేత మంచాదిసాయిని పంచమీ పంచభూతేసి పంచసంఖ్యోపచారిణి శాశ్వతీ శాశ్వతైశ్వర్య శర్మదా శంభుమోహిని ధరాధరసుత ధన్య ధర్మిణి ధర్మవర్ధిని లోకాతీత గుణాతీత సర్వాతీత సమాత్మిక బంధు కుకుసుమప్రఖ్య బాలా నీలా వినోదిని సుమంగళి సుఖకరి సువేషాఢ్య సువాసిని సువాసిన్యచ్చన ప్రీత ఆశోభన శుద్ధమానస బిందుతర్పణ సంతుష్ట పూర్వజ త్రిపురాంబిక దశముద్రా సమారాధ్య త్రిపురా శ్రీవశంకరి జ్ఞానముద్ర జ్ఞానగమ్య జ్ఞానజ్ఞేయస్వరూపిణి యోనిముద్ర త్రిఖండేసి త్రిగుణాంబ త్రికోణగ అనఘాద్భుత చారిత్ర
वाञ्छितार्थप्रदायिनी अभ्यासातिशयज्ञाता षडद्भातीतरूपिणी अव्याजकरुणामूर्तिरज्ञानध्वान्तदीपिका आबालगोपविदिता सर्वानुल्लङ्घ्य शासना श्रीचक्रराजनिलया श्रीमत्त्रिपुरसुन्दरी श्रीशिवाशिवशक्यज्ञरूपिणी ललिताम्बिका एवं श्रीललितादेव्या नाम्नां सहस्रकं जगुः इति श्रीब्रह्माण्डपुराणे उत्तरखण्डे श्रीहयग्रीवागस्त्य संवादे श्रीललितारहस्यनामसहस्रस्तोत्रकथनं नाम द्वितीयोऽध्यायः। यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं चेद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवी प्रसीद परमेश्वरी।